संगवारी हो, जय जोहार, मैं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, अभी हमन आ हन श्री रघुवीर सोनवानी के पास, अउ उभरता साइंटिस्ट हरे छत्तीसगढ़ के, जे हा बहुत सुंदर ढंग से मोटरसाइकिल के इंजन से एक ठो कार के निर्माण करे हे, अउ ये बहुत सुंदर हे। अभी आप मन एला देखहू अउ समझहू ये कार ह कइसे लागथे तेला। ये कार ह बहुत सुंदर हे, अउ अभी हम ह ओकर से जानबो कि ये कार में का का लगे हे अउ के चक्का गाड़ी हरे। ये ह पहली बतात हे रघुवीर सोनवानी जी ह कि ये ह चार चक्का बनाए रहे हों कहिके, लेकिन एला कुछ प्रॉब्लम हे, सही मैकेनिकल कुछ प्रॉब्लम आगे, ओकर सेती ये गाड़ी ला तीन चक्का बनाए हे अउ ये बहुत अच्छा चलथे। अउ देखा जाए तो बहुत सुंदर ढंग से बनाए हे भाई एला। अउ ये गाड़ी ह पुराना मोटरसाइकिल के इंजन ला लेके बनाए हे, ऐसे टाइप के हे गाड़ी ह। देखे में भी बहुत सुंदर हे, संगे संग एकर अंदर वो सब कुछ हे। एकर हैंडल हे एती, ये दे, अउ ये पर गियर घलो हे, ये गियर हरे। अउ ओकर बाद एती ये सीट हवे, सीट बनाए हे अभी, अभी कुछ कुछ में काम करना बाकी हे। हमर भाई सीट वीट नहीं लगा हे। एती एकर चक्का अउ ये साइड एकर, ये ह बैक साइड हरे। मैं बैक साइड ला दिखाना चाहूँ आप मन ला। ये एकर बैक साइड हरे, ये ह पीछे साइड, अउ ये पीछे बढ़िया डिग्गी हे। ये तरफ इस साइड से भी बहुत अच्छा हे। कम से कम ये दू तीन झन, चार पाँच झन घलो बैठ जाथे, समय देख के ऐसे टाइप के हे ये ह। अउ बहुत अच्छा बनाए हे एला। एकर इंजन कते साइड हे भाई? इंजन ला दिखा। अच्छा, इंजन ह ये साइड में लगे हे। अउ ये ह कौन से गाड़ी के इंजन हरे? सुजुकी के इंजन हे। अच्छा, सुजुकी के इंजन हरे ये ह। अउ एला नवा ले रहे इंजन ला? नहीं, सेकंड हैंड ले। अच्छा, सेकंड हैंड बनाए, सेकंड हैंड इंजन हरे ये ह। कबाड़ी से ले रहे हो 1000 के। हाँ, अउ एकर चालू करे कति हे, कइसे चालू होथे? चालू करे के। एती ल खुलथे का जी ये? एती ल नहीं खुले वो। अच्छा, एक साइड। डहान बस हे। अच्छा। अच्छा, एक साइड बस खुलथे ना? अच्छा, ये इंजन, एती आईना घलो हे बहुत पाछू डहान ला देखे बर, अउ साइड वाइड बताए बर बहुत अच्छा बनाए हे भाई ह। अउ सामने बम्पर घलो लगाए हे भाई, बहुत सुंदर हे। बम्पर ला देखे में घलो बहुत सुंदर लगत हे, अउ आगू ला तो बढ़िया तितली छापे हे, तो वो एकदम मस्त दिखत हे। अउ व्हाइट कलर में हे, अभी कुछ कुछ कलर वलर के काम घलो बाकी हे का। अउ एला चार पहिया के हिसाब से बनाए रहिस भाई ह, ये दे सामने मडगार्ड घलो दे हे। हाँ, लेकिन कुछ मैकेनिकल प्रॉब्लम आइस हवे, तहन फेर ओला तीने गोड़िया बनाए हे। बाद में एला अपग्रेड करके चार पहिया बनाहूँ कहिके बतात हे। अउ ये साइड एकर ये एती गियर, ये गियर, अउ ये चालू करे के दिखा ना, कनिक जी, कनिक घुच ना। ये चालू करे। हाँ, ये दे, ये चालू करे के लीवर हरे एकर, हाथ से जैसे ऑटो मन चालू होथे, वैसने यहू चालू हो जाही। अब पूरा इंजन हे, कार्बोरेटर हे, अउ सब्बे में हवे जिनिस ह। एकर पेट्रोल टंकी कतेक हरे? अच्छा, ये टंकी बनाए हे भाई ह, बहुत सुंदर। ये टंकी घलो कहीं देखे देखे लागत हे, का टंकी हे? सुपर एक्सल की टंकी। अच्छा, सुपर एक्सल की टंकी हरे। अउ हैंडल हे? हैंडल राजदूत के। हैंडल ह राजदूत के हरे। अउ चक्का म सुजुकी के। अच्छा, चक्का सुजुकी के हरे, है ना? अउ एक बात तो पीछे चक्का राजदूत के हरे। राजदूत के है ना? अउ एकर स्पीड बढ़ाए बर का हे? स्पीड बढ़ाए बर एक्सीलेटर हे दे। एक्सीलेटर, हाथ में। एक्सीलेटर हे हाथ में। अउ ब्रेक, ब्रेक? ब्रेक पैर में हे। अच्छा, ये ब्रेक हवे। पीछे के दोनों चक्का एक साथ लगथे। हाँ, पीछे के दोनों चक्का एक साथ ब्रेक लगथे। अउ वैसे देखा जाए तो एमे कोई चीज जैसे कमी नजर नहीं आए, अउ कोनो अगर कमी होही तेला आप मन मोला कमेंट करके बताओ, मैं भाई ल जरूर बताहूँ आपके कमेंट ला। तो आओ हम वो भाई से पूछथन, ये गाड़ी ल बनाए के प्रेरणा ओला कैसे मिलिस अउ ये गाड़ी ला बनाए के ओकर उद्देश्य का हे। तो चलो पूछथन भाई ला, सोनवानी जी ला। अउ अगर आप मन ला भी कोनो अइसने नया नया आविष्कार करना हे या नया नया कुछ बनाना होही या बताना होही, त हमन ला आप बता सकथो। अउ आप मन के जो भी आपके जो प्रोडक्ट रही, जो भी आप बनाए रहू, ओकर हम रिव्यू कर देबो, है ना। अउ मोला कमेंट करके जरूर बताहू। तो चलो संगवारी सन अभी गोठियाथन सोनवानी भाई सन, ये बहुत बड़े कलाकार घलो हे और छत्तीसगढ़ में ऐसे प्रतिभा मन के सम्मान घलो होना चाहिए, लेकिन ये गांव में रथे ये प्रतिभा मन ह, तो आगे नहीं बढ़ पाए। और बढ़ाए बर हम सब लोग प्रयास करना है और आप सब एला सपोर्ट करो और ये गाड़ी ला देखो और अभी हम एला चलवा के भी देखबो और बैठ के घलो देखबो, एकर सवारी करबो। तो आओ पहले हम गोठियाथन भाई संसर मालिक जी से। एकर बनैया और एकर मालिक और मतलब सब कुछ एकर भाई, एकर डिजाइन करने वाला सब्बे झन, अभी जो सब्बे जिनिस जो करथे एक गाड़ी ल बनाए बर जो लगथे, एक इंजीनियर, एक डिजाइनर, एक ऑटोकैड इंजीनियर और एक वेल्डर, मतलब जतना जो रहिथे एक गाड़ी बनाए में जो इंफ्रास्ट्रक्चर लगथे वो सब हमर भैया हरे सोनवानी जी है। तो अभी हम ओकर सन गोठियाबो। त पहली हम सोनवानी जी के परिचय लेथन, वो कोन हरे अउ कहाँ रथे तेला। त सोनवानी जी, आप मन अपन परिचय देव भाई। मैं ग्राम बगौद रथों। हाँ, हाँ। बजरंग चौक में मोर घर है। हाँ, हाँ। और मोर नाम रघुवीर सोनवानी है। हाँ, हाँ। त ये गाड़ी बनाए के आप ला प्रेरणा कैसे मिलिस? गाड़ी वही मोबाइल में देख के। अच्छा, मोबाइल में देखे हो? हाँ, अच्छा। फिर बना हो। एमे अउ का का अभी मॉडिफिकेशन करे के बाकी है? एमे अभी सामने में कांच लगना है। अच्छा। सामने हेडलाइट लगना है दो ठो। हाँ, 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 हाँ। और ये ऊपर छत हा ढकाना है। अच्छा, ऊपर छत कामे ढाकहू एला? चद्दर में ढाकबो। चद्दर सही है। कतक एवरेज देथे अभी गाड़ी ये? 40 के एवरेज देथे। 40 के एवरेज देथे। बहुत बढ़िया है। तो के जन बैठ जाथे? एमे मैं अभी चार चक्का वाला बना रहे हों ना, हाँ, हाँ। तो 11 आदमी बैठे रहिस हे। 11 आदमी? हाँ, और ओतका तीर के हमर गांव बाजार चौक है, यहाँ बाजार होथे। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से गे हन और वहाँ हन। अच्छा, अच्छा। त संगवारी हो, अभी आप मन ह ये गाड़ी ल देखे हो, आप ला कैसे लागिस त मोर चैनल में आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, और आपके कमेंट के इंतजार रही। और आपो मन भाई ऐसने कहीं कहीं कुछु कुछु करे के, काबर नवा नवा चीज करे से का है कि नया ऊर्जा, नया स्फूर्ति के संचार होथे। त संगवारी हो, और ये गाड़ी के बारे में अउ कहीं अगर कमी होही या कुछु अउ सुधार करना होही ना, तो मोला कमेंट करके जरूर बताहू ये गाड़ी आप मन ला कैसे लगी। त संगवारी हो, हम सोनवानी जी ला बहुत शुभकामना देथन कि वो हा ऐसने नया नया आविष्कार करते रहे। संगवारी हो, ये गाड़ी में अभी बैठे हैं, भारी मजा आ गया। देखो ये गाड़ी में। ये ब्रेक है ना, ये बढ़िया इधर गियर लगा थे। हाँ, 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 हाँ। मजा आया यार। ये गाड़ी ला देख के कहीं ना कहीं श्री रतन टाटा जी के गाड़ी टाटा नैनो के याद घलो आथे। त ये गाड़ी ह वैसने टाइप हवे, त बहुत सस्ता और सुंदर। जे आदमी के कार लेके सपना रथे और वो सपना ला कोनो पूरा नहीं कर सके ना, त ऐसने टाइप गाड़ी वो लोग बनवा के अपन सपना ला घलो पूरा कर सकथे, अपन शौक ला पूरा कर सकथे। अगर ये गाड़ी ह आप मन ला बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक कर दुहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, संगे संग शेयर घलो कर दुहू और वो बेल घंटी के आइकन ला दबाना है, जेकर से आप मन ला नोटिफिकेशन सबसे पहले मिलही और मोर वीडियो देखे बर सबसे पहले मिलही।